ईंदो तो वो अहमद अलैहिस्सलाम ईंदो ओए मुस्तफा करीम अचण वारा जो खुशियूं कयो सभिनी खुशियूं कयूं मीलाद महबूबन जो मल्हाए जी वियो उन्हीं इलाके में हिकड़ो नांग हुओ उहो नांग निकरी निर्वार थियो जॾहिं महबूबन जो मीलाद हजरत ईसा अलैहिस्सलाम बयान पे कयो नांग इं झुमरियों को पाए जीअं सुन्नी मुस्तफा जे मीलाद में झुमरियों पाईंदा आहिनि मरहबा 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 हुजूर पर नूर अलैहिस्सलाम जो जिक्र बुधी नांग खुश थी पियो हजरत ईसा अलैहिस्सलाम जे आडो आयो क़िबला ओए महबूब अलैहिस्सलाम जिन काथे ऐं कॾहिं पैदा थींदा पर फरमाया तो मक्के में ईंदा ऐं अंदाज़न मुखां बाद 500 साल ऐं कुछ साल ॿिया बि गुज़रंदा त पोइ उहे ज़ाहिर थींदा ना गर्ज कयो त क़िबला मूंखे उनजे दीदार जो शौक़ आहे मां उनजो दीदार करण चाहियां थो मूंखे उनजो दीदार थिए कीअं मां उते पहुचा मुंहिंजे लाइ तव्हां दुआ बि घुरो ऐं मूंखे ॾस बि ॾियो सैयदना ईसा अलैहिस्सलाम खे बिशारत ॾिनी पर फरमायो त तुंहिंजी उमिरि डिघी थींदी ऐं तू उन महबूब जो दीदार पंहिंजे अखियुनि सां कंदे अर्ज कई त क़िबला मां कीअं दीदार कंदुसि उन महबूब जो का जाइ ॿुधायो मां उते वञा हजरत ईसा अलैहिस्सलाम फरमाया त मक्के खां ॿाहिरि अंदाज़न 6 मील जबल सौर आहे मथी जबल आहे उन में हिकिड़ो गार आहे तू उन गार में वेही रह अल्लाह जा रसूल इन गार में 3 ॾींहं 3 रातियूं अची रहंदा पोइ लागी तो पियो दीदार महबूब जो कंदो ई रहिजाए ये हजरत ईसा अलैहिस्सलाम केड़ियों खबरूं ॾेई रहियो आहे 500 साल का बाद वारियूं खबरूं भी ॾेई रहिया आहे वो नांग महबूब जे इश्क में निकतो जंहिंखे पैर भी कोन हुआ रसूलुल्लाह जे तरफ पंध करण जे लाइ पैरनि जी ज़रूरत न आहे हिन दिल जी ज़रूरत आहे हिन दिल जी ज़रूरत आहे अल्लाह ताला देखारे पियो जिस जानवर के पैर ना है वो भी मुस्तफा जे इश्क में निकरे थो तो दीदार नसीब थे थो वो सुनी आसरो न लाहि जाए बता चवी त मां गरीब आया मदीने किया वञा किथा पासपोर्ट ठहराया किथा मिलकत आणिया जो मां टिकट करे मदीने वञा गरीब आही त परेशान न थी दिल लगा मदीने वारा सही पढ़े तुझो बंदोबस्त करे छड़ीदा हजरत लतीफ सरकार से रहमतुल्लाह ताला अलैहि तरह इरशाद फरमायो आत कोह मिड़ई कोह माना जबल जबल जो पंध ॾाढो ॾुखियो आहे लतीफ सरकार से फरमान बात कोह मिड़ई कोह पर अणसूयन ओखो घणो सिकादिन के सैयद चवे इहो कोह भी हिकड़ो कोह पर तन के कोह कंदो कोह जजो बेवंद जाम पुनो असी उनके जबल भी छा कंदो जंजो इश्क अरबी घोट साड़ाए पण वो नी जाए ते पुजी विंदो अल फर्ज तो नांग इश्क सीने जे अंदर रखी करे अल्लाह ताला जे आसरे ते निकरी पियो सफर कंदो रहे पियो जबल खे झागंदो रहे पियो दुनिया घुमंदो वने पियो आखिरकार हलंदो हलंदो अचे पियो हली हली करे वो मक्के पाक जे वेझो अची पहुतो आ मक्के पाक जो चक्कर लगा
लगाए रहियो आ बुधी रहियो आ त जबल सोर कह के चयो वींदो आ माण्हुनि ॿुधाइनि पिया हिक ॿिए सां ॻाल्हियूं कनि पिया त हेॾां जबल सोर आ नाग उहो ॿुधी वरितो आ नाग जबल सोर ते मथे चढ़ी वियो हाणे इंतजार करे रहियो आ साल गुज़री वियो सदियूं गुज़री वियूं आहिनि पर नाग जूं तीतूं रस्ते में लॻियूं पियूं आहिनि केॾी महिल था अरबी घोट अचनि असांखे पंहिंजो दीदार कराइनि उहो इंतजार में वेठो आ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे इंतजार में वेठो आ सदियूं गुज़री वियूं साल गुज़री विया आहिनि लतीफ़ सरकार तर्जमानी कई आ क़िबला वक्त वॾो गुज़री वियो आहे ओ मुंहिंजा सुहिणा मां तव्हांजी मोहब्बत इश्क में हिन जाइ ते मां इश्क में हिन जाइ ते वेठो आया मेहरबानी फरमाए मूंखे पंहिंजो दीदार कराए वञो लतीफ़ सरकार सही तर्जमानी फरमाई त चांगे चढ़ी आ लाना लाल वराए लांग कोड़े भिते कांग उड़ायम अचे जदों क़िबला वक्त गुज़री वियो आ अञा अवां जो दीदार कोन थियो आ नांग फरियादूं इश्क जूं करे रहियो आहे उहे ॾींहं बि अची रहिया हुआ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन मक्के में अची विया चौधारी मुनादी थी वई आ आसमान जा मलाइक लही लही मुबारकूं ॾेई रहिया हुआ नांग बि ख़बरूं ॿुधियूं त उहो बि ख़ुशि थी वियो हाणे अंदर जो अंदर घुमी रहियो आ नांग पंहिंजे सिर साण उन ग़ार खे साफ़ करे रहियो आ कॾहिं त महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम जिन हिन घर में अची आराम कंदा कॾहिं मूंखे पंहिंजो दीदार कराईंदा उन इंतजार में हुआ आख़िर टाइम भरिजी आयो मदीने जा साईं अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जॾहिं मक्के पाक मां हिजरत फरमाई मदीने पाक ॾे वञी रहिया हुआ त इन जाइ ते रात जो अचे मथे रहिया हज़रत अबू बकर सिद्दीक कुल्हे ते खणी करे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन के मथे आया ऐं नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन के पंहिंजी झोली में आराम करायो हज़रत अबू बकर सिद्दीक जेके भी अंदर सोराख हुआ वो सभई सोराख पंहिंजे पटको शहीद करे पंहिंजी चादर शहीद करे सभई सोराख अंदर बंद करे छॾिया हुआ छो जो नाग अंदर लिके पियो ऐं हुन सोचो मतां को आशिक अचे ऐं मुंहिंजो ही सोराख बंद करे पो नाग कुराड़ो ऐं वॾो हुओ ज़हर सां भरियल हुओ रुगो फूक पियो ॾिए त जबल बि सड़े पियो त हो नाग फूकू ॾींदो अलॻि अलॻि सोराख ठाहींदो वियो सवे सोराख अंदर उन ग़ार जे अंदर ठाहिया हुआ ऐं अंदरो अंदर रस्तो बि बनाए छॾियो हुआ पो नाग अंदर फिरे पियो जॾहिं महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम पहुता त नाग के अंदर खुशबू मुस्तफा जी अची वई हाय वो नाग इंतजार पियो करे हज़रत अबू बकर सिद्दीक अंदर घिड़िया पंहिंजो पटको शहीद करे हिकिड़ो सोराख बंद कयूं ॿियो बंद कयूं टियों बंद कयूं चादर शहीद कये सभई सोराख बंद कयूं कपड़ा खुटी विया हिकिड़ो सोराख रहिजी वियो महबूब हज़रत अबू बकर सिद्दीक उन्हीं जे मथां पंहिंजी खुड़ी रखी आ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन खे सॾ करे रहिया आहिनि क़िबला हिन ग़ुलाम जी ही झोली तव्हांजे लाइ तयार आहे अची करे आराम कयो ॿिन्ही जहाननि जा सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन आया हज़रत अबू बकर सिद्दीक जी झोली पाक में अची आराम कयूं चओ सुभान अल्लाह जंहिं रहल ते कुरान रखजे उन रहल जी भी इज्जत होंदी आ या न पो जंहिं झोलीअ में मुस्तफा आराम करे उन झोली जी भी इज्जत आहे या कान्हे का अज भी नबी करीम अलैहिस्सलाम अबू बकर जे बाहन में आरामी करे रहिया है अज भी रोज़े पाक में आराम करे रहिया है अबू बकर सिद्दीक अमीर उमर साईं बई महबूबन करीमन सां गॾु होते चओ सुभान अल्लाह हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हु अब देर तक कांधी थे सजी सुभान अल्लाह
सैयदना व मुर्शिदना अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु ताला अन्हु जन महबूबन करीम जे चेहरे वदुहा जो दीदार करे रहा हुआ। हालांकि गार हो अंदर ऊंदह हुई, रात जो टाइम हुओ पो भी दीदार का कन छो जो मुस्तफा करीम अलैहिस्सलाम जो चेहरो पाक रोशन होंदो हो, एतरो रोशन होंदो हो जे महफिल में पान वेहंदा रुगो चेहरो न पूरे जिस्म मुबारक में एतरी नूरानियत निकरंदी हुई जो पान त परे खा नजर ईंदा हा पर सजी महफिल पाक उन्हें नूर साण मुनव्वर थी वेंदी हुई। पान करीम अलैहिस्सलातु वस्सलाम हजरत अबू बकर सिद्दीक संजी जो झोली मुबारक में आराम का कन सोना अबू बकर सिद्दीक दीदार करे रहियो आ उन अखिन जे मथा सां सभी जो अखियों कुर्बान जे मुस्तफा जो दीदार कयो आहे, हबीबन जो दीदार कयो उनी जे मथा सां सभी जो अखियों कुर्बान चो सुभान अल्लाह। हाणे नाग अंदर घुमी रहियो तो महबूब अलैहिस्सलाम जलवा फरोज थिया, वक्त अची वियो खुशबू मजबूर करे रहिया, अखियों इंतजार में आहे पर कॾहिं बाहर निकरा जॾहिं वञा थो तो महबूबन जे पगदार यार जी पग मुखे नजर अची रही आहे। कॾहिं बाहर निकरा किथां बाहर निकरा हू नाग पुराणो ई पुराणो हुओ फूक जे तो जबल सड़े पियो पर उन्हें के भी महबूबन करीम जे यार जे पग जी इज्जत हुई, उन कपड़े के फूक न ॾिनई, कपड़े के न उछलायई, ॾिसे पियो थी मुंहिंजे यार जे महबूब जे यार जी पग आहे। नाग हिकड़े सोराख आयो बे सोराख आयो उता पग नजर अची रही आ, टे सोराख आयो उता पग भी नजर अचे, नाग अंदर चक्कर लगाईंदो रहियो, नाग रोई रहियो हुओ तो वक्त अची वियो आ पर मुंहिंजे दीदार जूं दरियूं बंद थी वियूं आहिनि, कहिड़ी तरह मां पंहिंजे यार जो दीदार कयां, अंदर जो अंदर रोए पियो, इश्क वधंदो वञे पियो, दिल चवे पई यार जो दीदार कया, यार जो दीदार कया, अले वरी दीदार नसीब थींदा अले कोन थींदा। लतीफ सरकार पे फरमाए त रहिया अथई रात सुबह विंदई साबिरी, लौ लौ में लतीफ चवे करतनी जीतात सदी चौकिन जात फेरे पिए भाग थे, अले वरी दीदार थी दो अले कोन थी दो, हिन वक्त में पाण आया है मुखे त दीदार ही करनो आ, लेकिन नाग परेशान लगो पियो आ, चौधारी सबई सोराख बंद लगा पिया हुआ, नाग हबीबन करीम अलैहिस्सलाम जिनजे दीदार जे लाइ परेशान हो आयो हजरत अबू बकर सिद्दीक रज़ियल्लाहु ताला अन्हु जिनजे खुड़ी खान जन आयो आ, उते अची करे ॾिठई त का नरम चीज लगे थी, सुञाणे यार जी खुड़ी आ, नाग अची करे पंहिंजो मथो खुड़ी ते लगायो आ, मन मुंहिंजो मथो महसूस करे ऐं आशिक पंहिंजी खुड़ी खणी वठे पर ही आम माण्हू त कोन हो जिन पंहिंजो जानियो तरीअ ते रखी करे मुस्तफा जे कदमनि में कुर्बान करे छॾियो हुयो। नाग चवे त पंहिंजी खुड़ी खण त मां दीदार कयां, आशिक चवे त मां कीअं खुड़ी खणा, ज़हरीलो नागा मता बाहर निकरी पवे, हिकड़ा अहिड़ा भी नाग हूंदा आहिनि जेके डंग भी न हणनि, ज़हर भी न उछलाइनि, रुगो ॾिसंदा आहिनि, ॾिसण साण ई अखियुनि मंझां ज़हर पंहिंजो फिटी कंदा आहिनि, मता अहिड़ो को ज़हरीलो नाग हुजे मता मुंहिंजे यार खे तकलीफ़ ॾिए जो पंहिंजे यार खे मां दुश्मननि खां बचाए बचाए आणे करे हिन जाइ ते पहुचाए
पहुंचायो आहे मता मुझे यार के का तकलीफ अची वने मां जेकरा विस्त कुर्बान थियुस मुझो सिर मुस्तफा जी जान के मथा कुर्बान थी विंदो मुझो सिर कुर्बान थी विंदो मां खुश नसीब थी विंदुस पर यार जे आडो ये त पंजो कदम परे करण वारो कोन आया मां हटण वारो कोन आया ओ नाग बार बार कदमन के हबी हजरत अबू बकर सिद्दीक जे कदमन के पंजे मथे जा जोर देई रयो हो खुड़ी परे खणे त मां यार जो दीदार करे वठा हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु जे इश्क नाग साण गाल्हायो मुर्शिद लाल लतीफ सरकार से रहमतुल्लाह ताला अलैह उन्हीं जी तर्जमानी कया बदफा जोर सा सुभान अल्लाह चौथ बधाया भेट धनी बादशाह तर्जमानी पे फरमाए तकब्बुर खाओड़सी अज वडो विधि पेर नाग नहीं दे निकरी तुझी डर मथे मो पेर ही तनी जो तेर जन जूनागढ़ जलायो थी जाए तुझे डर जे मथा मुझो पेरा ये तो के बाहर कौन कढ़ी दस नाग भी इंतजार में हुआ तो नाग अबू बकर सिद्दीक जे खुड़ी दे डंग नहाया बल्कि पंजे जुबान सा चटण लगो है आयो जहरीलो नाग हुआ खुड़ी जे मजे के जना चटण लगो नाग जो जहर खुड़ी खां जान जे अंदर सिरायत कंदो वियो लेकिन आशिक पंजी दुरहड़ी भी न भरिया पैर भी परे न कयो जो इनई चोट ते मदीने जा साईं आरामी हुआ हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन आराम हजरत अबू बकर सिद्दीक जे मथा जना घणो जहर चढ़ी वियो उनी वक्त में हजरत अबू बकर सिद्दीक जे अखिन मझा गरम गरम गोढ़ा हेठ गिरी पिया हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन अख खोली पाण फरमाता अबू बकर छा मसालो पाण फरमाता तनाम ऐनाय वला यनाम क़ल्बी मुझो अखियों त सुभदियो आहिन पर दिल मुझी सदा सुजाग होंदी आहे मुझी दिल निंद्र न कंदी आ अबू बकर छा मसालो अर्ज कयो त क़िबला का चीज आहे जेका मुझे पैर खे तकलीफ पहुंचाए रही आहे जहरीली चीज आहे आई उनी जे करे मुझे वजूद में समझा तो जहर अची वियो आ पाण करीम अलैहिस्सलाम इरशाद फरमायो पोतू पंजो पैर औरते कर अर्ज कई क़िबला हुक्म मञण जे लाइ तैयार आहियां पर अंदर का जहरीली चीज आहे मता अमा के ना तकलीफ जे पाण फरमा तकलीफ जी का जरूरत ना है अबू बकर तू भी इश्क में आही तो हूं भी पंजे इश्क में आहे वो भी उन्हें इश्क में आ तो भी दीदार कयो आ उनके वारो दे दो वो भी मुझो दीदार करे नाग बाहर निकली निर्वार थियो आ हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे कदमन जे आडो अची करे सर सजदन में रखी करे वरी फण मथे खड़ी करे अल्लाह ताला जी दरबार में पे अर्ज करे त मौला सवे साल गुजरी विया शुक्र कजोसी सुबरी हिते जियरे जान बियार वेठे न जीवन में कोड़े थ्याम करार हण धनी कर मधार पाड़ो हिल बिरिया जो मौला वक्त गुजरी हो मां इनी जे इंतजार में हुस अज जो तो मुखे दीदार करायो आ मां तुझो शुक्र अदा करे रहो आया हबीबन करीमन अलैहिस्सलातु वस्सलाम जन नाग के पंजो दीदार करायो हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह ताला अन्हु जन के इरशाद फरमायो अबू बकर पंजो पैर वेझो कर जियो जो पैर वेझो कयो नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन पंजी लिब मुबारक बाहर कढिया उन्हें जायती जो लगायो आ त जहरई असर उन्हीं जो खत्म थी वियो हो छा त मौजज़ो महबूबन करीम जे लिब मुबारक जो
माण्हू थुकन खां निफरतूं कनि, थुकन जे अंदर बीमारियूं, लेकिन महबूबन करीम जी लिब मुबारक भी शिफा ही शिफा है। सैयद